आज हम आप लोग खातिर लेके आइल बानी नेनुआ और चना दाल के सब्जी जौन कि आप लोग के परिवार के बहुत ज़्यादा पसंद है। तो चलिए जा आज की मज़ेदार रेसिपी शुरू करी जाए। तो सबसे पहले हम एजा नेनुआ ले ले बानी, आधा किलो हम एजा नेनुआ ले ले बानी। तो सबसे पहले का कइल जी ना कि नेनुआ के छील लिहल जी, छील के काट लिहल जी। तो देख सकेनी जा हम कैसे काट ले बानी। तो अपना पसंद के अनुसार एके आप लोग काट लेब जा। तो हम एजा गोल गोल कट ले बानी। तो आप अपना जैसन पसंद होके ओकरा हिसाब से आप लोग के काट के रख लेब जा। तो ए जगह आप लोग देख सकेनी जा हम दाल ले ले बानी। तो दाल के हम पहले ही उबाल ले रहनी है। एकरा के 2 सीटी लगा ले बानी हल्दी और नमक डाल के। तो आप लोग देख सकेनी जा जौन दाल बा अच्छा तरीके से मिक्स हो जाता। एकर मतलब कि हमनी के दाल जौन बा अच्छे तरीके से गल चुकल बा। तब एजा चली जा कढ़ाई की तरफ। तो एजा हम पहले से सरसों तेल गरम कर लेले बानी, जीरा डाल दिहल जी। एजा आप चाहें तो सरसों तेल की जगह पे अपना पसंद के तेल से ले सकेनी जा, जौन आप तेल खात होखब जा। एजा हमनी के प्याज डाल दिहल जी, बारीक कटल हुआ प्याज डालत तनी हम एजा। अब एके 2 मिनट चला के भून लिहल जी, हल्का हल्का फ्राई कर लिहल जी। हमनी के कम से कम 15 मिनट प्याज के भुने के बाटे, जल्दबाजी नहीं करे के प्याज के भुने में। तो आप लोग देख सकेनी जा प्याज के जौन कलर बा पहले से ज़्यादा चेंज हो गइल बा। तब ए जगह हम का करब कि 4 से 5 हमनी के जा कड़ी पत्ता डाल दिहल जी। अगर आप लोग के पसंद ना होई तो बिना कड़ी पत्ता के भी बना सकेनी जा। तो डलला से का होला ना कि जौन सब्जी के टेस्ट बा थोड़ा सा अच्छा आवेला। तब ए जगह आप लोग देख सकेनी जा हम एके भून लेतनी बढ़िया से। धीमा आँच पे भुने के बाद ज़्यादा तेज़ आँच नहीं करे के, और प्याज के भुने में जल्दबाजी भी नहीं करे के। तो आप लोग एजा देख सकेनी जा पहले से ज़्यादा जौन हमनी के प्याज बा भुना के रेडी हो चुकल बा, हल्का हल्का ब्राउन हो गइल बाटे। हमार कहे के मतलब कि भुअर हो गइल बाटे। तो आप लोग देख सकेनी जा हमनी के प्याज अच्छा तरीके से भुना गइल बा फ्रेंड्स। कुछ देर और एकरा के हमनी के भून लेबे के बाटे। तब एजा का कइल जी कि अदरक लहसुन के पेस्ट हमनी के डाल दिहल जी, जौन हम पहले ही से कूट के रखले रहनी है। कि लहसुन और अदरक के बढ़िया से भून लेबे के बा। तो आप लोग देख सकेनी जा हमनी के लहसुन जौन और अदरक बा अच्छा तरीके से भुना गइल बा। तो ये देखिए जा कितना अच्छा से भुना के रेडी हो गइल बा। तो चली जा बेजा हमनी के टमाटर डाल दिहल जा। तो ये जगह हम टमाटर के बारीक कट ले बानी, आप लोग देख सकेनी जा। तो आप अपना पसंद के अनुसार टमाटर के काट सकेनी जा। ये तरीका से कटला से का होला कि टमाटर जौन बा ना बहुत जल्दी गल जाला और ज़्यादा टाइम ना लगेला एके गले में। तो 2 मिनट एकरा के चला के भून लिहल जी ताकि टमाटर थोड़ा सॉफ्ट हो जाए। तो ये जगह आप लोग देख सकेनी जा टमाटर जौन बा पहले से ज़्यादा सॉफ्ट हो गइल बा। तो ये देख सकेनी जा हमनी के टमाटर जौन बा अच्छा तरीका से गल गइल बा। तो चली जा हल्दी डाल दिहल जा। तो एजा हम हल्दी डाल देतनी। हल्दी डाल के 2 मिनट अच्छा तरीके से भून लिहल जी प्याज और टमाटर के, ताकि हल्दी के जौन कच्चापन बा निकल जाए। एजा आप लोग चाहें तो नमक भी डाल सकेनी जा पहले हल्दी की जगह पे, लेकिन हम पहले हल्दी ही डालले बानी। अब एकरा के चला के 2 मिनट अच्छा तरीके से भून लिहल जी ताकि हल्दी के जौन कच्चापन बा निकल जाए। तो ये देखिए जा एजा हम टमाटर के बढ़िया से भून लेले बानी। तब एजा का कइल जी कि थोड़ा सा हमनी के नमक डाल दिहल जाए। तो ये देखिए हम बढ़िया से चला लेतनी। अब एजा नमक डाल दिहल जा। तो नमक अपना स्वाद अनुसार डाल लेब जा, जितना आप नमक डालल चाहते हैं ओकरा हिसाब से। ए जगह हमनी के मसाला भी डाल लिहल जी। तो ए जगह हम मसाला डाल लेतनी। सब्जी मसाला जौन घर पे यूज कइल जाला उहे मसाला हम डालले बानी। आप लोग चाहें तो सिलबट्टा पे पीस के भी डाल सकेनी जा। तो ए जगह हम थोड़ा सा पानी डाल देब। पानी डाल के मसाला के अच्छा तरीके से पका लिहल जी, जौन कि मसाला के कच्चापन बा वो निकल जाई और बढ़िया से हमनी के मसाला जौन बा पक के रेडी हो जाई। तो जा आप लोग देख सकेनी जा हम दबा दबा के पलटा के मदद से टमाटर के अच्छा तरीके से पका ले, और हमनी के जौन ग्रेवी बा बढ़िया से बन के तैयार हो चुकल बा फ्रेंड्स। आप लोग देख सकेनी जा एकदम से हमनी के बढ़िया मसाला पक के रेडी हो गइल बा। तो चली जा बेजा का कइल जी कि जौन हमनी के काट के रखले रहनी है ना नेनुआ के, ओकरा के कढ़ाई में डाल दिहल जाई। अब एकरा के चला के 2 मिनट अच्छा तरीके से भून लिहल जाई। देख सकेनी जा हम कैसे भुनतनी, ई तरीके से भून लेब जा। तो हम सारा नेनुआ के डाल देले बानी कढ़ाई में। अब एके का कइल जी कि ढक के पका लिहल जी 2 से 3 मिनट अच्छा तरीके से, ताकि जो नेनुआ बा अच्छा तरीके से गल जाए। और ये जब पानी डाले की कोनो ज़रूरत नहीं है, काहे कि नेनुआ जौन बा ना अपना आप ही पानी छोड़ेला। तो ए वजह से जब पानी मत डालब जा। तो आप लोग एजा देख सकेनी जौन नेनुआ बा अच्छा तरीके से पानी छोड़ देले बा फ्रेंड्स। तो ये देखिए जा अब एकरा के पलटा से दबा दबा के हमनी के बढ़िया से गला लेबे के बा। तो ये देखिए जा हम के तरह चलतानी यही तरीके से चला लेबे के बा। आप लोग के चाहें तो कुकर में भी गला सकेनी जा, अगर इस तरीका से नहीं जा बनावल चाहता, मतलब कि कढ़ाई में ना पसंद होखे तब कुकर में भी आप लोग के गला सकेनी जा। लेकिन वैसे तो कढ़ाई में बहुत ही जल्दी बन जाला और टेस्टी भी लागेला कुकर के अपेक्षा। तो आप लोग ये देख सकेनी जा हमनी की जो नेनुआ बा बढ़िया से गल के रेडी हो गइल बा फ्रेंड्स। ये देखिए जा हम एकरा के बढ़िया से गला लेले बानी। तब एजा का कइल जी कि हमनी के जौन चना दाल के रखले रहनी जा ओकरा के कढ़ाई में डाल दिहल जी और डाल के अच्छा तरीका से पका लिहल जी। काहे कि दाल तो पहले से पकल बाटे, बस थोड़ा सा पानी के पकावे के बा और साथ में जौन मसाला बा ओके पकावे के बा। तो आप लोग देख सकेनी जा हमनी के सब्जी के जौन कलर बा ना बहुत ही टेस्टी आइल बा। ये देखिए जा। तो ये जगह आप लोग चाही तो गरम मसाला भी एजा डाल सकेनी जा।
गरम मसाला बाद में ही डालल जाला और बाद में डाल के एके उतार लिहल जाला चूल्हा से। तो आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स, हमनी के जौन सब्जी बा बहुत ही बढ़िया बन के रेडी हो चुकल बा, बहुत ही चटपटा दिखता। एकदम से देख के मुँह में पानी आ गइल बाटे। तो ये देखी जा कितना बढ़िया हमनी की सब्जी गल के रेडी हो गइल बा। तो 2 मिनट और एकरा के अच्छे तरीके से पका लिहल जाए। का कइल जी कि हमनी के ऐसे ही गैस पे के छोड़ दिहल जाए कुछ देर, ताकि उबल के जौन हमनी की सब्जी बा अच्छा तरीके से पक जाए। और ये सब्जी जौन बा ना बहुत ही टेस्टी बनल फ्रेंड्स, देख के ही समझ में आवता कि बहुत ही बढ़िया और मज़ेदार बनल बा। देखिए आप रोटी पराठा के साथ आप लोग खा सकेनी, जो बहुत टेस्टी और यम्मी लागेला। और हमके तो बहुत ज़्यादा पसंद आवेला कि चावल के साथ खाए में। तो आप लोग ये देख सकेनी जो हमनी के चटपटा सा यम्मी सा सब्जी जौन बा बन के रेडी हो चुकल बा, बहुत ही मज़ेदार बनल बा, देख के ही समझ में आवता। तो ये देखिए कितना अच्छा बनल बा। अगर हमारी रेसिपी आप लोग के पसंद आई तब प्लीज़ लाइक और शेयर जरूर कर देव जाए। और अगर हमारे चैनल पर पहली बार आयल बन जाए तो प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर ले जाए, ताकि हमारा अगला वीडियो की नोटिफिकेशन आपके सबसे पहले मिले। तो आप लोग देख सकेनी जाए सब्जी के गर्मा गर्म सर्व करी जाए। तब तक खातिर बाय बाय, फिर मिल जाए अगला वीडियो में।